आमे नहीं आसुछु एक पारंपरिक लोकनृत्य। चैती घोड़ा नाच ओडिशार एक पारंपरिक लोकनृत्य। पुराण वर्णित कथा अनुसार धीवर रामचंद्र को नौका पारी कर सारा पर रामचंद्र एक उपहार स्वरूप घोड़ा प्रदान करते। से दिन ठारू धीवर बा कैवर्त्य संप्रदायर लोक मैंने घोड़ार एक स्वरूप निर्माण कर घोड़ा नाच आरंभ करते। चलते देखा यही पारंपरिक लोकनृत्य घोड़ा नाच। झंकड़ पिठलो देखिबु मा सारला चचनीलो देखिबु मा सारला गेलेइलो जहा मागिबु पाइबु सबु तो ताहारी लीला। नड़िया रंकुणी माँ मो तारिणी माटी घोड़ा रे सरधा आलो नड़िया रंकुणी माँ मो तारिणी माटी घोड़ा रे सरधा शाल बण राणी पादे जोड़ी पानी शाल बण राणी पादे जोड़ी पानी शंखा सिंदूर साड़ी देली आनिलो मो मा तारिणी घंट घोड़ा तू शिव घरणी लो मो मा तारिणी शंखा सिंदूर साड़ी देली आनिलो मो मा तारिणी घंट घोड़ा तू शिव घरणी लो मो मा तारिणी। पश्चिम ओडिशार एक लोकप्रिय लोकनृत्य डालखाई। यही डालखाई नृत्य पश्चिम ओडिशार प्रत्येक जिले में भाई जुंटिया ओषा नुआखाई पर्व आदि अनेक पर्वपर्वाणी रे यही नृत्य करा जायଥାଏ। मां डालखाई मध्य दुर्गांकर एक अंश विशेष। चलते देखा यही डालखाई नृत्यर किछि अंश। आउ एक नृत्य सामिल होछि पाला। हिंदू धर्मर पुराण गीत कथा को अति सुंदर भाव गायक यह बुझाई था एवं अन्य माने पाली धरती। आसंतु देखा पालार किछि अंश। भावे से बच्चा
করে হইল তারাতে ভাবে দিনে বৃন্দাবনে তুমি চড়াইল ভাবে দিনে যমুনারে তুমি হইল অভাবর কংসাসুর হইলা নিধন এ অভাবর রাবণর কংস হেলা লীন ଗଞ୍ଜାମ ପ୍ରସିଦ୍ଧ ଦଣ୍ଡନାଚ ଓଡ଼ିଶାର ଆଉ ଏକ ଲୋକପ୍ରିୟ ଲୋକନୃତ୍ୟ ମା କାଳୀଙ୍କ ନିକଟରେ ମାନସିକଧାରୀମାନେ ନିଜର ମାନସିକ ପୂରଣ ଲାଗି ଦଣ୍ଡବ୍ରତ ପାଳନ କରିଥାନ୍ତି। ଏହି ଦଣ୍ଡନାଚର କିଛି ଅଂଶ ଚଢ଼ାଇବା ଚଢ଼ାୟନର ନୃତ୍ୟକୁ ନେଇ ଆସୁଛନ୍ତି ଆମ ବିଦ୍ୟାଳୟର ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ଦଣ୍ଡନାଚ। প্রিয়ম্বদা নেত্র পিতুড়া রসবতীরে সুধাধারা প্রিয়ম্বদা নেত্র পিতুড়া রসবতীরে সুধাধারা হইলাণী ডেরি ଯିବି ପକ୍ଷୀ ମାରି ଯାଇଅଛ କେଣେ ରାସ ସଙ୍ଗିନୀ ମୋର ପ୍ରାଣ ସଙ୍ଗିନୀ ଆସ ଆସରେ ମୋର ପ୍ରାଣ ସଙ୍ଗିନୀ ଆସ ଆସରେ ଆଜି କାହିଁକି ଏମିତିଆ ସୁଆଗିଆ ଡାକ ପଡିଛି ମ? ଡାକି ଡାକି ହାଲିଆ ହେଲେଣି ଜଣଙ୍କର ବି ଦେଖା ନାହିଁ। କୁଆଡେ ଯାଇଥିଲ? ଆମେ ପୁରା ସ୍ନାନ କରିବାକୁ ଯାଇଥିଲୁ। ତୁମ ଡାକ ଶୁଣି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ବସନ ପାଲଟି ଆସୁଛୁ। ଦେଖୁଛ ତ ବେଳ ଆସି କେତେ ହେଲାଣି। ଆଖପାଖରେ କେଉଁଠି ହେଲେ ସୁନ୍ଦର ପକ୍ଷୀ ନାହାନ୍ତି। ଆଜି ଭାବିଛି ଏକାମ୍ର କାନନକୁ ପକ୍ଷୀ ଧରିବାକୁ ଯିବି। ନା ନାଥ, ତୁଣ୍ଡରେ ତୁମେ ଏକାମ୍ର କାନନ କଥା ଧର ନାହିଁ। ଏକାମ୍ର କାନନ ଯେ ଶିବ ପାର୍ବତୀଙ୍କର ପ୍ରିୟ ସ୍ଥାନ। ସେ ସ୍ଥାନରେ ଶିବ ପାର୍ବତୀ ଭ୍ରମଣ କରନ୍ତି। ବାରଣ କରୁଛୁ ନାଥ, ସେ ସ୍ଥାନକୁ ଯିବ ନାହିଁ କେବେ। ଶୁଣ ପ୍ରାଣ କଥା ଯେବେ ଯିବ ତୁମେ ଘୋର